सचिवालय तितली प्रभाव जनित बन्यार समीक्षा कले मुख्य शासन सचिव गंजाम गजपति और रायगड़ार जिला प्रशासन सह वीडियो कॉन्फ्रेंसिंग रे आलोचना करिसेंती शासन सचिव। गजपति जिले में पत्थर धसी मृत्यु घटनार स्थिति अनुध्यान पई उपजिलापाल एसपीओ एक डाक्तर दल जाइछंती। स्थिति अनुध्यान करी रिपोर्ट देबाकू सेमानको निर्देश दिया जाइछि। आस्का और पुरस्तमपुर रे स्थिति रे सुधार आनिबा पई जोरसोर प्रयास मध्य चलीछि। बन्या पीड़ित अंचल फ्री किचेन सह पानीय जल जोगाई दिया जाउछि। सेबली विद्युत मरामती कार्य मध्य जोरसोर चली मुख्य शासन सचिव सूचना दैछंती। ब्लॉक मुख्यालय को 3 और 4 दिन एवं ग्रामांचल को 7 दिन मध्य विद्युत जोगाई दियाजिबो बोली कहिसंती। पारला खेमुंडी मोहना अंचल संध्या सुधा जोगाजोग होइजिबो बोली मुख्य शासन सचिव कहिसंती। गजपति जिला को आउ एक हेलिकॉप्टर पठाजिबो। जेउ जो अंचल जोगाजोग विच्छिन्न होइछि सेठारे आकाश मार्गरू रिलीफ पकाजिबो। रिलीफ ऑपरेशन हमरो फुल स्विंग रे वर्तमान चलछि एवं फ्री किचन जो ओपन कराई जोटे लोक पहुँची पार लोक निज घर को जापार फ्री किचन ओपन कराई विभिन्न स्कूल्स एवं अन्य आश्रयस्थल ये ऑपरेशन कंटिन्यू कर रिलीफ प्रोवाइड करा फॉर द नेक्स्ट 1 वीक एटलिस्ट। एवं गंजाम रे एयर ड्रॉपिंग होची एवं हमें गजपति को भी सेटा को एक्सटेंड करिवु टुडे एंड टुमारो। गंजाम जिले रे 2टी टाउन आस्का एवं पुरुषोत्तमपुर रे मैक्सिमम डैमेज नोटिस कराई। गंजाम जिलार अन्य जगह प्राय इलेक्ट्रिसिटी रेस्टोर हो सारे आउ माने बाय टुडे इवनिंग रेस्ट ऑफ द डिस्ट्रिक्ट रे टुडे इवनिंग टुमारो मॉर्निंग केवल यही 2टी जगह आस्का टाउन एवं पुरुषोत्तमपुर टाउन से इलेक्ट्रिसिटी किसी प्रॉब्लम अच्छी किंतु आम एक्सपेक्ट करूँ आज इवनिंग रु आरंभ हो टाउन में भी इलेक्ट्रिसिटी अवेलेबल करवा।